नमस्कार प्रिय भारतवासियों, दोस्तों आज हमारे इस वीडियो में आपका स्वागत है। दोस्तों आज आप इस वीडियो में देखेंगे प्रहलाद चरित्र कथा, राजा हिरण्यकश्यप का बेटा, जो कि काफ़ी फेमस कथा है दोस्तों। तो ज़रूर सुनिए दोस्तों, काफ़ी मज़ा आने वाला है। हमारे आज दादाजी बताएंगे। और दोस्तों यदि आप अपने घर परिवार में कथा कराना चाहते हैं, चौका कराना चाहते हैं, भागवत कराना चाहते हैं, तो कार्यक्रम के लिए संपर्क करना चाहते हैं, तो डिस्क्रिप्शन बॉक्स में नंबर है दोस्तों, आप वहां जाकर कार्यक्रम के लिए पता कर सकते हैं। मोबाइल नंबर भी दिया है दोस्तों, तो डिस्क्रिप्शन बॉक्स में ज़रूर जाइए दोस्तों और कार्यक्रम ज़रूर कराइए इन दादाजी का। तो चलिए दोस्तों, वीडियो का आनंद लीजिए, पूरा देखिए दोस्तों वीडियो को। और चैनल पर नए हैं तो सब्सक्राइब कीजिए दोस्तों हमारे शीला डहारे चैनल को। मेरे माँ का नाम है दोस्तों शीला डहारे। तो चलिए वीडियो को ज़रूर देखिए दोस्तों। बोल वृंदावन बिहारी लाल की जय, बोल गजानन स्वामी की जय, बोल सरस्वती मैया की जय, बोल गुरु महाराज के दंडवत प्रणाम। हे गुरु महाराज, भूले अक्षर बता। हे गजानन स्वामी, बिघन के हरने वाला, भूले अक्षर ल बतावे। हे सरस्वती माता, 36 राग रानी के दया करबे माता, हे सरस्वती माता। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। राजा हिरण्यकश्यप राजा हा बहुत बड़ प्रतापी राजा है, हर चीज के परिपूर्ण। राजा सोचे एक दिन, बलशाली राजा, का करे जाए। राजा हिरण्यकश्यप कथे, ब्रह्मा भगवान के तपस्या करना चाहिए। ऐसे करके हिरण्यकश्यप ब्रह्मदेव के तपस्या करिस, कठिन तपस्या, बड़ा भयंकर तपस्या करते करते ब्रह्मदेवता प्रसन्न हो गे। अब प्रसन्न हो कथे, ए ब्रह्मदेवता प्रकट हो गे, आँख खोल के देख बेटा हरिश्चंद्र, ए तो ए जी हरिश्चंद्र कथा। हिरण्यकश्यप आँख खोल के देख बेटा, तो हिरण्यकश्यप आँख खोल के देखे, ब्रह्म देवता प्रकट है। सो मांग बेटा, सो दूँ कथे ब्रह्मा देवता। ब्रह्मा, मोर तपस्या म प्रसन्न हस, त मोला ए वरदान दे, जतका ब्रह्मा ते रचे हस सृष्टि में, ओकर हाथ से झन मर। चराचर जीव में, ना तो दिन में, न रात में, न रात में झन मर, न दिन में झन मर। और तीसरा वरदान, अस्त्र शस्त्र एमे झन मर। अउ न हाथ में, न हथियार में, न घर में, न बाहर में, ए वरदान दे महाराज। ब्रह्मा देवता सुने, अरे बड़ा अचरज वरदान मांगिस, अब कैसे देव? सारा चराचर जीव ल त मैं रचे, न ब्रह्मा चराचर जीव नहीं मर कथे, नहीं मरों कथे, न हाथ में, न हथियार में, न अस्त्र में, शस्त्र में, न रात में, न दिन में, न घर में, न बाहर में। तो ब्रह्मा देवता सोचे लग गे, अब मोला का करे ला, भगवान बनाने वाला मालिक जाने। ए ब्रह्मा, एवमस्तु बेटा, दे देंव कथे। ब्रह्मा हा वरदान पा के आगे, कहाँ? राज्य में। अउ आके अरे जल्लाद, अइसे कथे। महाराज काय, मेरा राज में 7 बरस से लेके 80 बरस तक के राम के नाम लेना बंद हे। राज में हाक लगा दे, राम के नाम जे लिही, ओकर मृत्युदंड हे। जपे तब मोर नाम ला जपे, हिरण कश्यप महाराज की जय, हिरण कश्यप महाराज की जय, हिरण कश्यप भगवान की जय, मोर नाम जपे, अइसे डौनी लगावे राज में। जल्लाद रहते का करे भैया, राज में जाके हाँक लगइस कि देखो, हिरण कश्यप के राज में राम के नाम लेना सख्त मना हे। यज्ञ हवन जप तप राम के नाम से होना नहीं चाहिए। सुने प्रजा नगर निवासी, राजा के शासन में रहा भैया, कोई राम के नाम नहीं जपे। राजा हिरण कश्यप अपन बेटा प्रहलाद ला पाठशाला में भेजे, स्कूल में, अउ रोज के रोज पढ़े। मास्टर मन पढ़ाए, सुंदर पढ़ लिख के आवे अउ राज दरबार में अपन दिन बितावत हे। अइसे अइसे बीतते बीतते बीतत चले जात हे। राजा हिरण कश्यप हे, दरबार में रोज के बैठे करे, मगर श्रोता, जनता, नगर निवासी सब आके राजा के दरबार में बैठे। हाँ महाराज, नाम हम तोरे जपत हन, राम के नाम लेना बिल्कुल बंद हे महाराज। अइसे बतावे ओला। एक दिन अइसे बीतते बीतते समय टरत हे। पढ़ लिख के प्रहलाद रहते ह पाठशाला ला आवत रहे, आवत रहे तब कुम्हार अउ कुम्हारिन आवा रचे रहे, आवा रचे रहे तेमे बिल्ली के बच्चा ह वो आवा म घुस में रहे, घुसे रहे बिल्ली के बच्चा, मेव मेव करत। अउ कुम्हार अउ कुम्हारिन आगी ढील डरे हे गा। कुम्हार अउ कुम्हारिन कथे, दाई, कुम्हार कथे, अरे बिल्ली के बच्चा आवा में घुस गे हे, अउ का उपाय करबो, वो जल के मर जही। कुम्हार कथे, ए कुम्हारिन, चल भगवान राम के नाम ला लेबो, अउ लेके बच्चा बच जाय के अरजी बिनती करबो कथे। अब दोनों झन आवा ल घूमत हे, अउ घूमत घूमत राम नाम साचा, बिलई पीला बाचा, अइसे करके ओमन नाम लेवत हे। अउ वही समय में प्रहलाद ह अइस देखथे, कुम्हारिन अउ कुम्हार, या राम के नाम, राम नाम साचा, बिलई पीला बाचा, रात इकर का शक्ति हे, देखा। अइसे कहिके प्रहलाद रहते हे, देखत हे जी, देखे, अइसे राम के शक्ति सर्वमान, परमात्मा सर्वव्यापी, बिलई के बच्चा आवा ल खोलत हे, कुम्हार कुम्हारिन भोसरुंग ल बिलई मेव मेव के निकल गे गा। ओला देखे प्रहलाद कथे, बड़ा मालिक के अचरज लीला हे भाई, वाजिब में सच्चा एकर ए हे, कुम्हार कुम्हारिन के ये बच्चा जिंदा निकल गे। आज से राम के नाम मर मिट जाऊंगा, मगर राम के नाम जपूंगा मैं। अइसे करके प्रहलाद ह अपन राज में आगे, राज में आइस, पिता के पास में गिस। आ गया बेटा कथे, हाँ पिताजी आ गए। देखो बेटा, राम के नाम मत लेना, हमारा दुश्मन है। फेर दूसरा दिन पढ़े ल गिस, गुरुजी मन, मास्टर मन पढ़इस लिखइस, तब वो का लिखे, रामेच के नाम लिखे, राम, राम। गुरुजी मन हदास होगे, अरे प्रहलाद, राम के नाम लेना बंद करे तोर पिताजी ह, अउ जे राम के नाम लिही तेकर मृत्यु दंड हे। समझ जा बेटा, राम के नाम मत ले। रोज के रोज जाय, मानबे नइ करे। एक दिन अइसे मास्टर मन छुट्टी के दिन अउ राजा के दरबार लगे रहय, ओ दरबार में सिंहासन में बइठे रहय हिरण्यकश्यप ह। उही समय पहुंच गे मास्टर मन। अब पहुंच के कथे, हिरण्यकश्यप महाराज, तोर बेटा प्रहलाद ह लिखाथन पढ़ाथन मानबे नइ करे, खाली राम के नाम जाप करथे अउ पुस्तक में तक लिखथे, मानबे नइ करे राजा साहेब। कथे, ठीक हे, कथे। अइस गुरुजी मन अकबर आगे बता के बिहान दिन फेर पढ़े ल गिस। पढ़े ल गिस, छुट्टी हो गइस, खाली राम, राम, हे प्रभु राम, हे अंतर्यामी राम, अइसे जपत जपत घर आइस। राजा हिरण्यकश्यप के दरबार लगे रहय। अरे प्रहलाद कथे, आ बेटा कथे, राम के नाम लेना नइ छोड़स बेटा कथे। पिताजी कथे, ओ संसार के सर्वव्यापी चराचर जीव में व्याप्तमान हे पिताजी। अब मोर बात मानबे तब ओ राम के नाम ल मत रोक पिताजी, ओ राम के नाम ले। अइसे कहिके समझावत हे जी। प्रहलाद ह, पिताजी, ओ सर्वव्यापी परमात्मा, कण कण में वास हे, पत्ता पत्ता में वास हे पिताजी, समझ जा, ओ राम से दुश्मनी मत कर। बेटा प्रहलाद, बात मान जा मेरा, नहीं तो कठिन दुख दूंगा। काबर? ओ राम हमारा दुश्मन हे, बैरी हे। राम के नाम लेना छोड़ दे। अइसे कथे जी। प्रहलाद कथे, पिताजी, राम के नाम लेना कभी नहीं छोड़ा। अइसे? अरे जल्लाद कथे, काय महाराज? अरे ए प्रहलाद ला लेके जाओ। कहाँ? एकदम घोर घमासान जंगल में, अउ लेके पहाड़ में लेके छोड़ दो। अइसे कथे। प्रहलाद ला जल्लाद मन बइठारिस घोड़ा में, अउ बइठा के घोर घमासान जंगल में पहाड़ में ले, अउ पहाड़ में लेके पहाड़ से झुकाय टाइम प्रहलाद जान डरिस, अरे मोला पहाड़ में लेके जी झुकाही, ए पिताजी ह भेजे हे, कइसे करां? तब ओ टाइम प्रहलाद कथे, ले ले खबरिया प्रभु, ले ले खबरिया, गरीबन के अनाथन के सुध ले जा खबर। अइसे परमात्मा के भजन करत, ले ले खबरिया श्याम, ले ले खबरिया, अनाथन के गरीबन के सुध ले जा खबरिया। अइसे प्रहलाद ह भजन करत मालिक बर ध्यान लगा के, अब पहाड़ में लेके छोड़ दिस, गिरा दिस ओला। गिरिस त भगवान राम आनंद कर, राम भगवान झोंक के टुप ल मड़ा दिस। अउ प्रहलाद उहाँ से बच गे, राम के परीक्षा पा गे। हैं, भगवान कण कण में बास, मेरा पास सदा ही विराजमान रहेगा। अइसे करके विश्वास करके प्रहलाद आइस, राजा कचहरी लगे रहय बिहान दिन हिरण्यकश्यप के। पिताजी के देखे त राजा लाल हो गे रे, ये पहाड़ में गिराय तभो नहीं मरिस। अरे प्रहलाद, मान जा बेटा, मान जा, राम के नाम लेना छोड़ दे। मैं राम के नाम नहीं छोड़ंव पिताजी, मेरा प्रण हे वो राम भगवान के जाप करहूँ मैं। अइसे कथे, अइसे नहीं मानस रे कथे जल्लाद, एला हाथी घुड़सार में लेग के प्रहलाद ला छोड़ दे, ए प्रहलाद ला कुचल के मार डारही। तब जल्लाद मन भैया हाथी घुड़सार में अब लेग के छोड़ दिस प्रहलाद ला। छोड़े लाखों हाथी देखिस प्रहलाद ला, रे, ये तो राम भगवान के भक्त हे, एला हम कइसे मारबो? वो गज नाम हाथी हा सूंड में पकड़ लिस, पकड़ के पीठ में बइठार लिस। अब पीठ में बइठार के लगे रहा जा, राजा के दरबार हिरनकश्यप के पहुंचिस। देखे राजा हिरनकश्यप कथे, अरे, ये हाथी बइठार के ला लिस, तो पर भी नहीं मरिस, न मारिस हाथी, का किया जाए? बता। जब गजेंद्र हाथी ला प्रहलाद ला लेके छोड़िस, त ओ हाथी हा ए राम के भक्त हे, एकर मारे से पाप पड़ही। अइसे कहिके प्रहलाद ला पीठ में चढ़ा के लइस, अउ ला के दरबार में जब देखिस, हिरनकश्यप लाल होगे, अरे प्रहलाद जिंदा बच के आगे, जिंदा कभी नहीं बचन देंव। काबर? राम के नाम वाला लेने वाला के नामो निशान मिटा देंव। जे मोर बइरी तेकर नाम लेथस रे। मान जा प्रहलाद, कभी नहीं मानिस प्रहलाद। परमात्मा कण कण घट घट के वासी हे, पत्ता पत्ता म विराजमान हे। जल्लाद ल कथे, अरे जल्लाद, मोर बहिन होलिका ला बला के ले आओ। अब बला के ला के अग्नि संस्कार कर दो। अग्नि संस्कार करके होलिका हा गोद में लेके बैठी अग्नि में, अब बैठ के प्रहलाद ल जला के खत्म कर दी। मेरा बैरी समाप्त हो जाएगा। अइसे करके होलिका ल बला के भैया चिता रचवाइस अउ चिता रचवा के अग्नि संस्कार कर दिस। धधाक लेके अग्नि बरत हे ज्वाला, ओमे होलिका हा, होलिका माता बैठिस, बहिनी इसको जला खत्म कर दो। अइसे करके बोलिस, प्रहलाद ल लेके गोद में बैठिस। भगवान देखत परमात्मा राम, प्रहलाद, राम, राम, ओम नमो भगवती वासुदेव, ओम नमो भगवती वासुदेव, हे परमात्मा रक्षा करने वाला तैं हस। अइसे करके सुमरन विनती करके गोद में बैठे हे। जब लकड़ी संस्कार होइस, अग्नि ज्वाला, होलिका रहा ते भैया जल के समाप्त होगे। प्रहलाद रहा ते निर्मल पवित्र निकल गे। देखे प्रहलाद, अरे कुलघातक बच के निकल गया, तेरा लिए अब उपाय सोचना है। बस राजा हिरण्यकश्यप लाल होगे। तोला बेटा जिंदा कभी नहीं रखूंगा, जे दुश्मन के मोर नाम ले रे। अरे जल्लाद कथे, काय महाराज? जाओ, अग्नि खंभा गड़ाओ अउ आग से तपन कर दे, जेमे लाल वर्ण हो जाए। अइसे अग्नि खंभा निर्माण करिस लोहा के, अउ निर्माण करके भैया हिरण्यकश्यप राजा देख लाल वर्ण खंभा, जेमे प्रहलाद कथे, अरे प्रहलाद, आओ। अइसे, हाव पिताजी कथे, तुम अभी भी मान जाओ बेटा, राम हमारा दुश्मन है, छोड़ दो बेटा जपना। पिताजी, ओ सर्वव्यापी, कण कण में वास हे, ओला कभी नहीं छोड़ंव पिताजी। चराचर जीव के मालिक हे। अब बनथे तहू समझ जा। राम ला काकर नाव लेथच रे प्रहलाद कथे। एक हम में घलो हे। अरे जल्लाद, एक हम में बांधो रे प्रहलाद ला, जे जल के खतम हो जाए। का करे भैया, खंभा म प्रहलाद ल बांधे बर लेगिस। देखथे भगवान के अइसे शक्ति, सर्वव्यापी परमात्मा राम के, चांटी के सेवर लगा दिस। चांटी के सेवर लगा दिस। प्रहलाद कथे, "हे परमात्मा, सर्वव्यापी परमात्मा, एक हम में घलो हे, चांटी के सेवर लगे हे, ये नहीं मारही त मैं मर जाहूँ, मेरा राम यही म आके बिराजे।" तब हिरण्यकश्यप कथे, "बांध दो रे जल्लाद," कथे। खंभा म बांधिस, भगवान क्रोध होगे, अग्नि के ज्वाला बढ़ गे राम के। अरे हिरण्यकश्यप, तेरा अभिमानी है, इसी वक्त तेरा अभिमानी तोड़ूंगा। ऐसे करके हिरण्यकश्यप देखत रहा। वो टाइम में भगवान नरसिंह अवतार होके खंभा दू टुकड़ा फट गे, जेमे हिरण्यकश्यप प्रगट हो गे। नरसिंह भगवान प्रगट हो गे, जेल देखत हे हिरण्यकश्यप, आधा नर अउ आधा सिंह के, शेर के, ऐसे भगवान नरसिंह प्रगट होइस। लाल नेत्र। तब हिरण्यकश्यप बर नरसिंह भगवान क्रोध हो गे, क्रोध के ज्वाला बढ़ गे। अरे, मेरा भक्त ल मारने वाला हिरण्यकश्यप, तोला जिंदा नहीं छोड़ंव बेटा। ऐसे कह के खंभा से उतर के हिरण्यकश्यप ल पकड़े ल धरिस नरसिंह भगवान। दोनों के लड़ाई जब छिड़िस, घोर घमासान लड़ाई, हिरण्यकश्यप और नरसिंह भगवान के। भगवान ओकर मारे वो हटे, ओकर मारे वो हटे, ऐसे ओकर के लड़ाई छिड़िस। भगवान के क्रोध बढ़ गे। अरे हिरण्यकश्यप, अब तोला जिंदा नहीं छोड़ंव। उठा के पृथ्वी में पछाड़िस, पछाड़ के धर लिस ओ खाम के दरवाजा के बीच में अइसने ढरोठी में बैठ गे। और बैठ के सुला लिस नरसिंह भगवान, कोन ला? हिरण्यकश्यप ला अपन गोद में रख लिस। और रख के क्रोध जब बढ़िस, अरे हिरण्यकश्यप, मैं नर हंव त नारायण हंव रे, मैं मानव देही हंव ते नारायण हंव कथे। भगवान, न ते नर में नहीं अस, न नारायण में नहीं अस। आधा शरीर तोर नर के हे, अउ आधा शरीर सिंह के। नहीं अस महाराज, तोर वरदान पूरा होइस कथे। हव महाराज, न रात में झन मरंव, न दिन में झन मरंव, त ये रात दिन रे कथे। दिन ह डूबे बर, बेर ह अस्त होए बर गे हे, अउ उही समय में भगवान डेरौठी म बइठे, कथे, "ये दिन हे तो रात हे बेटा," कथे। न दिन नोहे, न रात नोहे महाराज। तो वरदान पूरा होइस। न जतका अस्त्र शस्त्र बाण विद्या म झन मरंव के, मैं धरे हंव बाण विद्या अस्त्र शस्त्र, नहीं महाराज, न हाथ में झन मरंव के, हाथ धरे में हंव। बघवा के नखुन रहा, यह लंबा लंबा। हो गे बेटा पूरा, ना घर में न बाहर में। आकाश न पताल में अइसे कहे, बेटा वर दे हे ब्रह्मा तोला। त घर में बइठे हंव, बाहर में कथे। न घर में नहीं बइठे हस, न बाहर में। प्रभु, एक द्रौठी के सामने बीच में बइठे हे, न घर में नहीं हे, न दुआर में नहीं हे, पूरा होगे तोर वर ह। तब भगवान नरसिंह अवतार कोप गुस्सा करके हिरण्यकश्यप के शरीर ला नख में फाड़िस अउ नख में पेट ला फाड़ दिस अउ फाड़ के ओकर अतड़ी निकाल लिस अउ अतड़ी निकाल के नरसिंह अवतार भगवान ओकर अतड़ी निकाल के पूरा गला म लपेट लिस अउ लपेट के भयानक भगवान कोप मान गुस्सा, जेकर क्रोध ल कोई नहीं थाम सकत हे। अतेक क्रोध, देवता मन स्तुति कर डरिस, फेर ओकर क्रोध शांति नहीं करिस। प्रहलाद रहते हाथ जोड़ के खड़ा होइस, हे परमात्मा, हे सर्वव्यापी भगवान, घट घट में, कण कण में, पत्ता पत्ता में वास हे प्रभु, तेरा गति अनंत है। हे परमात्मा राम, शांत हो जा प्रभु। प्रहलाद बेटा, ये क्रोध ला कैसे थामहूँ, अब कहाँ कैसे करा, मेरा क्रोध शांत नहीं है बेटा। प्रहलाद कथे, मालिक, एक डूमर के पेड़ हे, ओही म जाके शांत कर प्रभु। का करे भैया नरसिंह भगवान, वो नाखून ल जाके उठ के हिरण्यकश्यप ल मार के समाप्त करके गुलर के पेड़ में गिस, डूमर के, अउ पेड़ में जाके नख ल खुसेरिस अपन नाखून ल, अउ खुसेर के उही में शांत होइस नरसिंह भगवान। शांत होके फेर प्रहलाद हाथ जोड़ के विनती करके, आरती पूजा करके प्रभु राम के विनय करिस, शरण में गिरिस, हे मालिक, संसार के चराचर जीव के भगवान राम, आदमी सत्य में चलना चाहिए प्रभु, अउ सत्य पे अटल रहना चाहिए। उही ला मालिक ह साथ देथे, मालिक तोर चरण के दास हूँ। ऐसे कहिके प्रहलाद चरित्र आरती पूजा करके भैया प्रहलाद कथे, जा बेटा, संसार में चारों युग में तोर सत्य बखान होही बेटा प्रहलाद, और तेरा नाम चलेगा। ऐसे कहिके भैया प्रहलाद ला आशीर्वाद दे के भगवान राम कठिन परीक्षा होके मुक्ति दीस भैया हिरण्यकश्यप के। अउ उही मेर कथा आखिरी। बोल कृष्णचंद्र भगवान की जय।